पावर स्टार पवन सिंह के गाना आते ट्रेंडिंग सेक्शन जाम कर दिले बा भाई। वीडियो में बनल रहा एक एक बात पर चर्चा हुई। सबसे पहले नमस्कार, कैसन मानी रहुआ सब। घघरी गाना भाई टी सीरीज हमार भोजपुरी से आ गई बा। पावर स्टार पवन सिंह के रीमेक गाना है। सारा लोग के ई रहुए जे जब पवन भैया के गाना आई तो रंगदारी टाइप के होई, लेकिन ना भाई, ये तो गुदगुदावे वाला गाना बा। साफ रोमांटिक एकदम मूड बना देवे वाला गाना बा। आ सही में मूड बन जाता देखला के बाद से। अगर तू देख ले सुन ले नहीं खो तो अबे हमार टी सीरीज हमार भोजपुरी पर जा आ देखो, लाजवाब गाना बा। दूसरी बात कि पावर स्टार पवन सिंह एक गाना में शिल्पी राज के गौले बड़े आ शिल्पी राज 100% दे के गौले बड़ी। आहा का सुर लगैले बड़ी आ का पवन सिंह आलाप लगा के गौले बड़े। आहा बहुत बढ़िया। लेकिन एमे फीमेल जौन आर्टिस्ट बड़ी श्वेता शर्मा बहुत ही बेहतरीन काम कर बड़ी। लेकिन भैया ट्रेंडिंग सेक्शन में 11 नंबर पर गाना ट्रेंड करता है। अभी 1 नंबर पर ट्रेंडिंग सेक्शन में बाड़े हनी सिंह। आ माजा तब आई जब पवन सिंह फेफेली में हाथ लगा के हनी सिंह का पटकी है आ ऊपर चढ़िए तब। ट्रेंडिंग सेक्शन के हम बोल रहे हैं, गलत मत समझिएगा, मैंने ट्रेंडिंग सेक्शन में। लेकिन शाम तकले या कल सुबेरे तकले पवन सिंह 1 नंबर पर ट्रेंड करी है। काहे कि भैया टी सीरीज से गाना आयल बनू। आ टी सीरीज से गाना एगो नीलकमल सिंह के आयल आ नीलकमल सिंह के गाना आयल लगभग 1 महीना ट्रेंड कैल वो 1 नंबर पर, जौन कि सनी लियोनी के साथ रहा। तो कहीं ना कहीं कंपनी के भी रहेला। तो भाई कंपनी आवते गाना 11 नंबर पर ट्रेंड करता। अभी 7:15 पर गाना आ रहा, 12 बजे वाला बा। यानी इतना देर में जब 11 नंबर पर ट्रेंड करता, 10 नंबर पर ट्रेंड करता तो रउआ सब समझी कि सामने 2 नंबर 3 नंबर पर ट्रेंड कर लगी। ओकरा बाद जब पटकी है उठा के तब मजा आई। बाकी पवन सिंह के गाना जे नहीं सुन ले जालो फटाफट सुन लो। बहुत ही सुंदर गाना बा, बहुत अच्छा गाना बा, रीमेक गाना है। आशुतोष तिवारी के लिरिक्स बा, वही छोटा पैकेज बड़ा धमाका यानी प्रियांशु सिंह के म्यूजिक बा। बहुत ही सुंदर गाना बनावल गइल बा। विभांशु तिवारी के डायरेक्शन में इस सारा वीडियो के शूट कल गइल बा। बड़ा सुंदर वीडियो बा, वह सब जाके देखी आ सुनी। वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। चैनल पर नया बनी तो सब्सक्राइब करी, काहे कि बहुत अच्छा वीडियो मिलेला। नमस्कार।